لائيڪ ڪيو ۽ سبسڪرائيب ڪيو اسان جي هن آفيشل ٽي وي کي ته جيئن اسان جي وڊيو جي هر پهرين نوٽيفڪيشن توهان ڏي جلد کان جلد پهچي سگهي. ملاکڙا ٽي وي سبسڪرائيب ڪرڻ نه وساريندا ۽ لائيڪ ڪرڻ نه وساريندا ۽ ڏسڻ نه وساريندا مير حسن سولنگي سان گڏ. السلام عليڪم ناظرين آئون مير حسن سولنگي ۽ مون سان گڏ آهي حسين جت جيڪو هن ميلي جو اڳواڻ آهي ۽ سيٺ حسين مٺائي وارو ۽ حسين جت ملاکڙي جو اڳواڻ آهي اسان هينئر شڪي باچا تي موجود آهيون هي سجاول شهر ۾ آهي ۽ اسان جا پهلوان به آيا آهن ۽ اسان جي ملاکڙين کي لائڪ ۽ شيئر بلڪل ڪندا ڪيو ها ڇا ڳالهائيندو. هي اسان جي مل کي زنده ڪيو آهي ته مير حسن جٿي ڪٿي اسان جون ملون ڀري موڪلندو آ وڏيون وڏيون مير حسن جون مهربانيون آهن مير حسن سولنگي اسان جون ملون نيٽ تي هلائي ٿو ۽ اسان جٿي وڃون ٿا مير حسن اچي ٿو نه ڪو اسان کان ويچارو ڪرايو وٺي ٿو نه ڪو ڀاڙو وٺي ٿو ايترو لائق ڪيو مير حسن کي سڀن کي پنهنجي پنهنجي مرشد جو قسم آ مهرباني الله ڪندو آباد هوندؤ. جي ناظرا مل جي طرف سخي بادشاهه جي ميلي جي طرف. مهرباني سر. غلام حسين والي پارڻي صاحب جي مهرباني جو نظر ملاح کي 100 رپيا لاء ڏني مهرباني غلام جمن امڙي صاحب جو جي نظر ملاح کي 100 رپيا لاء ڏني پهلوان جي مهرباني واه طاهر شيدي واه واه شيدي پهلوان غلام پهلوان جو پهلوان ٽيڪ شيدي مل پهريون مقابلو کٽ هيرا پراڻا پهلوان لڳي تاري. پهلوان ٽيڪٽر شيدي پهلوان گلاب بلوچ مل پهريون مقابلو سخت چئلينج مقابلو هاڻ پئي ٿو خليفو سليمان سائين گلزار جو فرزند پئي ٿو ته خليفو پهلوان گلاب گلاب ۽ پهلوان ٽيڪٽر شيدي مل پهريون مقابلو سخت هن مرشد ڀڳڙي خليفي قاسم سومري کي 200 روپيه انعام ڏنائين. اي ادا ممتاز صاحب جون به مهربانيون هن مرشد ميلي پي ته ممتاز صاحب اما موئينا ايڪو صاحب ڏٺو ايڪا پري ٿي پاء مالڪ ۽ مهربانيون حاجي جو جي انعام تو نواز هاڻي هاڻي واه ري ٽيڪٽر واه واه ري ٽيڪٽر واه اچي ميدان تي پهلوان انوشه ملڪ واه ممتاز خليفي مهربانيون جو 100 روپيه انعام ڏنو درگاهه जी नाज़रीन इससे पहले गुलाब बलोच और सद्दाम की मल हुई थी और अब मल हो रही है पहलवान गुलाम नबी शीदी हलीम खान पठान की। ٻئي شينهن پهلوان ٽريڪٽر کي انعام ڏيو حيدر ڀائي چانڊيي جي ناتي خوني کي مل کي بس چڙهيو ويو قتل ڪريو ملازو سجا راء ڪري اچي سائين اياز سائين نظام ڏي هيڏا ملا ڪري شوقين يارن جو يار سيٺ جمن درزي ملا بتا ملازو محمد جمن درزي جيڪو ملا پارک محمد جمن کي کپي ته اچي ڪرسي جو عنايت الله خاص ڪري قتل قتل ڪري هٿ ۾ ملن سان ڌاڙي ڌاڙي پوليس انتظاميا جي وڏي مهرباني جيڪي ملا کڻي ٽريڪٽر قتل ڪري ملي شڪي قاتل خلق سيتو قسم خدا جو هزارين جا انعام ڏيندا جتي ويندا قاتل خلق سيتو۔ गुलाम नबी शीदी हलीम खान पठान की मल हो रही है। वाह भाई वाह, जीत गया भाई हलीम खान पठान। लाला अली लगे लाला अली پيو مهمان هيڏا سائين آيا تيرا جيڪو ملو چوڪي ۾ پار ڪوندو سليمان جيڪو هن درگاهه جو هر سال ميلو ڪرائيندو آهي خليفو محمد سليمان خليفو گلزار ميلو سخي بادشاهه جو اڄ ٻيو ملاکڙو ٻي ڌمال آ واه زمانا واه۔ जी व्यूअर्स अभी मल हो रही है पहलवान अयाज शाह और पहलवान सोनू चांदियो की मल हो रही है। سيد. صاحب جي لوري عنايت الله خاص ڪليو سڀ قدر ڪريو۔ هيڏا مهمان اچن پيا۔ ملهه صاحب۔ पहलवान अयाज शाह सोनू चांडियो की मल हो रही है। सोनू चांडियो सैयद, सोनू चांडियो सैयद, वाह भाई वाह, जीत गया पहलवान अयाज अली शाह। हाँ सैयद, हाँ जे मल्ले शौकीन आहियो त सैयद खे इनाम ॾियो, सैयद जो क़दर करियो। वाह सैयद, सैयद खे इनाम ॾियो, हेड़ी मल्ल सैयद खे इनाम ॾियो, सैयद जो क़दर करियो, हेड़ी मल्ल साईं मारी आहे, इनाम ॾियो। मेहरबानी सलेमान खलीफे जो जंहिं मूंखे इनाम ॾियो, वॾी मेहरबानी। साईं यार यूट्यूब मीर हसन सोलंकी खे इनाम ॾिनी खलीफो मोहम्मद सुलेमान। बोलो नलो खान केरी उमर बस तक मता जी मता जी ये बच्चन बागा खास केरी सैयद के नाम ॾियो। यार ने यार वॾो जान मोहम्मद साहब ने खान उते ता कुर्सी मेहमान के दी। नालो ॿुधाए पटेल जान मंदिर। हेलो यार ने यार वॾो जान मोहम्मद जाखरो कतो कसम खुदा जो हर मेले में ही हज़ारों का मलन के नाम। दोस्तों असांजे मलाखड़े उहो शौक़ीन पहुतो आहे जेको सिंध हुजे या पंजाब हुजे, पर जिते किथे ईंदो आहे वॾो जान मोहम्मद जाखरो ऐं उन सां गॾु मुंहिंजो भाउ मलूक जाखरो, हे वॾा शौक़ीन आहिनि, हे खपता रखनि मल जी सुञाणप आहे वटि। असां हिन वक़्तु इंतिहाई क़ाबिल एहतराम असांजे पीउ प्यारे भाउ वॾे जान मोहम्मद जाखरे खे भलीकार चऊं था, जेको हमेशह असांखे भाईंदड़ शख़्सियत। तव्हां सभिनि में कसम हिकिड़ी ज़ोरदार ताड़ी हणो। नूरियाबाद खां महिमान पहुता आहिनि, वॾी महिरबानियूं, मौला सलामत रखे। अरे इनाम गुलाम नबी सिंधी के इनाम नहीं, 100 खान मोहम्मद चौर के नहीं, 100 रुपया अयाज़ शाह जो जोड़ो भलो पहलवान आहे, हीउ अमीर रशीद जो नंढड़ो आहे, हिनखे इनाम ॾियो। भाउ जान मोहम्मद जाखरो पितो बिलावल मंगरी रज़ाक मल्ला अबे यो जालो। दोनों पहलवान लाहौती पहलवान, एक पहलवान लाहौती राशिद खटियान, दूसरा लाहौती शाहिद मलाह। ये मल बराबर है, ये मल दोबारा होगी। वाह भाई वाह, जीत गया शाहिद मलाह। अभी मुकाबला होने जा रहा खान मोहम्मद शोरो और सैयद इरफान शाह। खान बहादुर शोरो सैयद इरफान शाह का मुकाबला हो रहा है, पहली मल का मुकाबला हो रहा है। 2000। انعام 11 ۾ 11 جتي ايندو آهي تتي ملن کي هزارين جو انعام ملندو هنن کان مٿان اچي حيدر ڀائي چانڊيو سائين اياز صاحب کي انعام ڏيو. رزاق ملاح کي مل جي کان چوي لاء قدر ڪريو. ننڍي عزيز خاص ڪلي کي انعام ڏيو. ملندو. وڏيري جان محمد جي ان جوڙي جا 10,000 رپيا. خان محمد سورو عرفان شاह की मलो रही है। एक बार हाथ ढीले हो गए। सैयद इरफान शाह जिलो नवाब शाह पहलवान खान मशहूर सैयद इरफान शाह सैयद साईं शमर शाह खानदान पहलवाना सैयद इरफान शाह खानदान पहलवाना शेर भले पहलवाना शेर नवाब पहलवान वारासी खास करीना हरी शाह करदा होशियारी शूरा होशियार टीम सैयद अरे सैयद वाह साईं वारा वाह शोरा तो या बच्चा भाई सैयद जट अरे बड़े जान मां जाखरा जियो जाखरा जियो इनाम रखण वॾी ॻाल्हि आहे। अचल शर्त पहलवान शोर जो 2000 रुपया इनाम है वॾे जान मां जाखरा ओती नूरी आबाद शौकीन वाह शोरा वाह है शोरा वाह शोरा वाह पहलवान सैयद इरफान शाह जिलो नवाब शाह बल्ले बेटा इनाम लाल आलिम खान पठान कदर करे दोस्तों सैयद अयाज शाह के इनाम दो है शोरा वाह खान बाबू शोरा वाह बढ़िया सा वाह भाई जीत गया खान बहादुर शोरा शोरा वाह यो शोरा वो जे सैयद के सुञातो बाकी शीटी को वधिया कुरान कोन छॾे यो शोरा खान मोहम्मद शोरा के कदर करो खान मोहम्मद जो हथ में खलीफे 200 रुपये नाम मिस्री सुमरो लाखो खूनी वाले मिस्री वाले मिस्री है मिस्री रात जी जवानी मिस्री पे छोई करा अला आचार के नाम अला वाले ना खाना वाले ना तो चाचो करियो मिस्री बल्ले पोया मुकाबलो सकता इनाम लाल आलिम खान या शाह कदर करो नजर मला शेर चाकर दे साईं मिर्जा खलीफे 200 रुपये नामा साईं सुलेमान खलीफे 200 रुपये नामा पहलवान मलाय पहलवान चाचर मता 200 रुपये नाम सुलेमान खलीफे जो वो जान मोहम्मद पहलवान पहलवान सिद्दीक चारा हैदर खत के लिए मल करो मल थे पहलवान हां इनाम लाल आलिम खान कदर करो आखिरी में इनाम पहलवान लौटने आवाज बस छाला सामने करे तो आवाज से खुले बिठा मारो किनारे एको सामने कोई मल्ला कोई पहलवान लौट आवाज से खोले यार कुत्ती बोला है जब पे हलाल होने की कोई कोई पर पे मला लौट था यार बुझाई हेदा असां रेडी रेडी कर दे पो आवाज वारे चारण वा चारण वा दोस्तों कदर करे चारण इनाम दो नजर आवाज साइज पे शेर चाचर नजर मोहम्मद मल्ला बिल्ला न जोड़ी दे 700 मेरे जान मोहम्मद न जोड़ी दे 500 बिल्ला भली जोड़ी आई नजर मोहम्मद दादा मल्ला से भली जोड़ी मल्ला से भली जोड़ी नजर मंजर होना शेर चाचर वाह नजर बिल खड़ी है नजर मोहम्मद मल्ला मिठिया मल्ला बिल्ला वाले बंदे बिल खड़ी है जो वापस सुनने की मल्ला सर वाह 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 हने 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 वाले रंगने तो वाले पहलवान भले जोड़ी भला पहलवान ऐसे चांदिया पहलवान कचूर करे मल्ल कोई मुकाबले चलता और सिलसिले में थी चांदी मलिक का नाम थी 500 में नाम मेरे गांव में 500 में नाम भले जान लो जाकरी जो हाले गलती 500 रुपया खान मोहम्मद शेर के नाम में खान मोहम्मद शेर मत मेरा कपूर करो इधर में चाहिए इधर खटा। حسين ملاح کي سڄي باهه ۾ 50 رپيا انعام مليو شوقينو. واهه چاچا واهه واهه. خاص ڪري حيدر چاچي کي سيڪنڊ انعام مليو. ادا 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 500 ملوار ۾ بل ٿيو. ادا حيدر چاچي کي سيڪنڊ انعام مليو. هٿ ۾ مليو خاص ڪري. مهرباني. هاڻي جان مون جاکري جو 500 رپيا انعام آ. واهه جاکرا واهه، واقعي شوقين آ، واقعي امير آ، واقعي نواب آ، واهه مڱڻهارو واهه. هي مڱڻهار پنهنجي اڌ رشتيدار نوري احمد ڪلهه پٽ ۾ رهن ٿا. هاڻي مڱڻهار. پهلوان لاहौती शाहिद मल्लाह لاहौती राशिद खटान की मल हो रही है। दूसरी मल का मुकाबला होने जा रहा है। हट टीवी हट। वाह भाई जीत गया लाहौती शाहिद मल्लाह। शाहिद मल्लाह 500 रुपया खते शाहिद मल्लाह जान मोहम्मद जाखड़े जो सीजन के हिसाब से मल्लाह पहलवान हलीम खान पठान गुलाम नबी सिद्दीकी का दूसरी मल का मुकाबला होने जा रहा है। यकीन करिए छा छा फैन पठान। लाला हलीम खान जीत गया। पठान कसबी पड़ी गुलानी भी कम रखो। मेहरबानी वॾे जान मोहम्मद जाखरे जंहिं मूंखे 500 रुपया इनाम ॾिनो, सॾु करे वॾी वॾी महिरबानी। पहलवान गुलाब बलोच सद्दाम सिद्दीकी की दूसरी मल हो रही है। पहली मल सद्दाम जीत चुका है, दूसरी भी जीत गया। वाह भाई वाह। पहलवान अयाज शाह सोनू चांडियो की दूसरी मल हो रही है। मुक़ाबिलो ॾिसो छा थो थिए। सही सही चवंदो दिल खणी साईं अयाज़ क़दर करो साईं अयाज़ साहिब गोरे गोरे इनाम दे दे। हाँ नाज़रीन वॾेरो जान मोहम्मद जाकरो आहे जेको साईं अयाज़ शाह खे गोरे गोरे इनाम ॾींदो आहे 500 जो नोट। 200 रुपया चारण आहे पहलवान हिननि लाइ ख़ासि करे इनाम ॾियो। वॾी महिरबानी चार मां चाकरे जो जे मूंखे इनाम कंदो आहे वाह सिंधी चारण आहे वाह नाम रखे हज़ार रुपया नाम मलक ते अलाह सर जे नाम ॾिनई। अलाह पाक ख़ुशि रखे मौला से मदीने दीदार कराए छे। चाकरे पाक जे नवाब मीरा हेॾा पहलवान शोरे खान मोहम्मद शोरे सही इरफान शाह मलक ते इहा मुक़ाबिलो सभु खां पहले ज़रूर 3000 पिघला किथे वञी मिली ऐं खलीफे हिन वटि जेको पहलवान खान मोहम्मद शोरो इरफान शाह की मल हो रही है, दूसरी मल हो रही है। हलीम खान पठान कदर करे हलीम खान पठान के नाम दो या शाह के नाम दो। होशियारी अरे जो कोई मलो करियो पहलवान गुलाब बलोच सब दोस्तन भाना पिला करे तो गुलाब बलोच के नाम दो। अरे खान मन छोरे छोरे फरशा मल पिया बलोच जो मां पर जो नाम कदर करे साईं सुलेमान के नाम दो। ऐ इधर एना पहलवान खान मन छोरे ऐ पहलवान सैयद फरशा। वाह भाई जीत गया खान मोहम्मद सोरो जीत गया। जानवा में जाकर 200 रुपया 2000 रुपया इनाम खान मोहम्मद सोरे के गोरे गोरे ॾिनो। मलाखो टीवी पीर हसन सोलंकी मतली टीवी इनायतुल्लाह खास केली ऐं मोहम्मद सिद्दीक बदर साहब जी महिरबानियूं जे कासिम सुमरे खे 200 रुपया इनाम ॾिनई ऐं अदा मजीद चंडाणी वरी महिरबानी। पहलवान सदाम सीधी हलीम खान पठान सदाम सीधी का मुकाबला हो रहा है। बिजली खास के लिए ट्रैक्टर सीधी तो जो काम करण वाला तो बच्चे वाला वाले लाला लगे ताड़ी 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 है लाला। خير لالا تنهنجي ڪوئٽه شهر جي گلي گلي آباد هجي. پهلوان لالا حليم پٺاڻ پستا بادام اخروٽ اگي صوف ڪيلا ڏاڙهون سڀ ناشتي ۾ کائيندو آ. वाह हलीम पठान ने फेंक दिया। जी नाज़रीन सैयद सखी बादशाह जे मलाकड़े जो थियो एंड ऐं मीर हसन सोलंकी खे इजाज़त ॾिजो। ऐं असां हींअर हीउ पहिरियों मलाकड़ो अॼु असां अॼु आयासीं, हीअ दरगाह बि आहे, दरगाह जो दीदार बि तव्हांखे असीं कराईंदासीं। हीअ लाइटिंग जेकी दरगाह ते थी रही आहे ऐं तमामु बहितरीनु मलाकड़ो हिते हली रहियो आहे। सखी बादशाह जो अॼु पहिरियों मलाकड़ो ऐं मलाकड़े जो पहिरें मलाकड़े जो ख़ैर ख़ूबी सां थियो एंड। मीर हसन सोलंकी खे इजाज़त ॾिजो, अल्लाह हाफ़िज़। हेलो हज़रत खणी मीर हसन के कर सुञाणे मीर हसन के कर सुञाणे अयाशा पहलवान बाबा जे सुञाणे तो पहलवान अयाशा जो नालो ॿुधाए, नालो ॿुधाए, केरु?